तो भाई लोग आज हम एगो ऐसा फ़ोन के बारे में बात करे वाला बानी जौन कि 16 GB रैम के साथ आवता और उसमें 128 GB इंटरनल स्टोरेज हमनी के देखे के मिलता। आज हम बात करे वाला बानी इन्फिनिक्स हॉट 30i 4G फ़ोन के बारे में। देखो लो भाई लोग, मतलब ये एगो हाइप क्रिएट कर गल बा कि 16 GB रैम 16 GB रैम 16 GB रैम। भाई ऐसा कुछ भी नहीं खे, वाकई कुछ और एक और फीचर बा। सब कुछ देखल जी आज के वीडियो में और हमनी के अच्छाई एक और देख देख के हमनी सोचते हैं फ़ोन लेवे के, लेकिन भाई लोग रुक जा लो, ठहर जा लो, सब्र कर लो। अच्छाई बुराई के दोनों ही बात करें। ई कोनो प्रमोशन वाला वीडियो ना है कि सिर्फ अच्छाई ही बताए ई वीडियो में, अच्छाई बुराई दोनों ही बात करें। ई फोन कैसन बा कैसन नहीं लेवे के चाहिए कि ना लेवे के चाहिए। इससे भाई लोग वीडियो को पूरा ध्यानपूर्वक देखो लोग, सब कुछ ताहर लोग के सामने रख देवे वाला बानी ई फोन के बारे में पूरा सच्चाई। देखो लो भाई लोग, सबसे पहले बात कर जाई एक और डिस्प्ले के। इमें तहारा लोग के 6.6 इंच के एगो HD प्लस डिस्प्ले देखे के मिली जौन कि 90 हर्ट्ज रिफ्रेश रेट के साथ आवता। इमें तहार लोग के 180 हर्ट्ज टच सैंपलिंग रेट भी देखे के मिली जौन कि डिसेंट बा, और एकरा साथ ही 500 निट्स पीक ब्राइटनेस देखे के मिली जौन कि डिसेंट बा। धूप वगैरह में ले जेबल तो ज़्यादा क्लियरिटी ना दिखाई दी। ओकरा साथ ही तालो के क्लियर बात बता दे, डिस्प्ले भी कोनो खास अच्छा नहीं खे, वाटर ड्रॉप डिजाइन के साथ आवता जौन की मतलब ठीक बा भाई। ई प्राइस रेंज पर ये फीचर हमनी के देखे के मिली डिस्प्ले में, कोनो खास एकरा से अच्छा देखे के ना मिली। तो चलो भाई डिसेंट बा, और पांडा ग्लास के प्रोटेक्शन देला बा जौन कि डिसेंट बा, जाना से फोन बिल्कुल ही मजबूत ज़्यादा ना भइल, मीडियम में लेकर चला लोग। ई एगो बोले प्रोटेक्शन देला बा जौन कि दर्शावल जाता हाँ भाई पांडा ग्लास दिहल बा। ऐसा कोनो भी बात नहीं है कि फोन गिरे वाला तो ना फूटे, बिल्कुल भी ऐसा बात नहीं है। देख लो भाई लोग, एमे लागल बा एगो बहुत ही घटिया प्रोसेसर, MediaTek के Helio G37 वाला 4G प्रोसेसर। ई प्रोसेसर काफ़ी ज़्यादा घटिया बा, नॉर्मल यूज पे भी काफ़ी ज़्यादा हैंग करी। और वैसे इन्फिनिक्स के फ़ोन में तो कोनो प्रोसेसर लगा दिलसन फिर भी वो हैंग करेला, लेग करेला। तो ई भी काफ़ी ज़्यादा लेग करी आ हैंग करी, कोनो खास मज़ा नहीं आ सकत। ई प्रोसेसर लगला के बाद से गेमिंग वगैरह तो बिल्कुल भी ना कर पेबो लोग, नॉर्मल यूज पे भी लेग करी। न्यू जब बॉक्स में से निकलबल तो थोड़ा दिन हैंग ना करी, लेकिन कुछ दिन के बाद से 5-6 महीना बाद से काफ़ी ही ज़्यादा हैंग लगी करे, लेग लगी करे ई फोन। एमें तारा लोग के 50 MP के बैक में कैमरा देखे के मिल जाई और 5 MP के सेल्फी कैमरा देखे के मिल जाई। देख लो भाई लोग, सिर्फ नंबर खातिर 50 MP के कैमरा दिहल बा जौन के क्वालिटी काफ़ी ज़्यादा घटिया बा। 5 MP के सेल्फी कैमरा का भी क्वालिटी घटिया बा, और ई प्राइस रेंज पे हमनी के इतना ही कैमरा के उम्मीद कल जा सकता, एकरा से कोनो अधिक क्वालिटी के उम्मीद नहीं कल जा सकत। वैसे भी हम देखें इन्फिनिक्स के फ़ोन के कैमरा काफ़ी ज़्यादा घटिया रहला, चाहे कोनो भी फ़ोन हो गई। शुरुआत से इन्फिनिक्स को सुधार ना कैलस, जना से कि हम ना कहम कि हाँ भाई कैमरा एकरो अच्छा बा, हाँ डिसेंट बा भाई। मतलब ई प्राइस रेंज पर इतने ही हमनी के कैमरा देखे के मिली। एकर बैक में ताहलो के पॉली कैबिनेट देखे के मिली, फ्रेम भी सेम ही देखे के मिली, और साइड माउंटेड फिंगरप्रिंट भी देखे के मिलता जौन कि कोनो खास एगो एक्स्ट्रा फीचर नहीं लगा दियल गई। एकरा से कम दाम के फ़ोन में भी साइड माउंटेड फिंगरप्रिंट चाहे बैक में फिंगरप्रिंट हमनी के देखे के मिल जाला। एमे हमनी के IP53 के रेटिंग देखे के मिली, जना से पानी वगैरह छीटा पड़ता तो थोड़ा बहुत रोक ली, लेकिन पानी में भिगो देवल तो फोन खत्म, टाटा बाय बाय वाला कहानी ओकर हो जाए। लोग एमे तालो के LPDDR4H के रैम सपोर्ट देखे के मिल जाई, और eMMC के स्टोरेज देखे के मिल जाई जौन कि डिसेंट बा। ई फोन तालो के एंड्रॉइड 12 पे देखे के मिली जौन कि 1 साल पुराना बा। और एगो और जरूरी बात बा कि भाई अपडेट देवे के बिल्कुल भी चांस नहीं है, बस 2 साल के सिक्योरिटी अपडेट दी, लेकिन वही अपडेट देवे के कोनो भी चांस नहीं है, कोनो भी ई उम्मीद नहीं है कैले कि हम अपडेट देम और एंड्रॉइड 13 चाहे 14 करें, बिल्कुल भी ऐसा उम्मीद नहीं है कैले। देख लो भाई लोग, ई फोन लुक वगैरह के मामले में काफ़ी हद तक अच्छा बा। फ्रंट से देखा जाए तो वाटर ड्रॉप डेले बा जौन कि काफ़ी ज़्यादा घटिया बा, अगर पंचोल देले रही तो और भी ज़्यादा मजा आई, लेकिन ई प्राइस रेंज पर हमनी के इहे देखे के मिली। ई एक हमनी के वेरिएंट में देखे के मिली 8128, और जाना के कीमत बा हमनी के 9000 पूरा 8,999 रुपया, मतलब कि 9000। देख लो भाई लोग, एमें 8 GB कंपनी के रैम तो दिला ही बा, और 128 GB के इंटरनल स्टोरेज दिला बा जौन कि हमारा काफ़ी हद तक अच्छा लगल। लेकिन तू लोग अपन रैम के 8 GB और भी बढ़ा सकल लोग अपन इंटरनल स्टोरेज के लेके, जाना से बिल्कुल भी फायदा तालो के फ़ोन ना करी। एगो फ़ोन के हैंग ना कैला के बीच में रैम के बिल्कुल भी रिक्वायरमेंट ना होला, थोड़ा बहुत ओकर काम होला, ओकरा आगे प्रोसेसर के भी खास तौर पर जरूरत होला, बहुत सारे चीज़ के जरूरत होला, तब जाके वो फोन हैंग ना करेला। सबसे पहले तो घटिया प्रोसेसर लागल बा जना के बिल्कुल भी तनी और अच्छा लगल रही तो मजा आई, तो रिक्वायरमेंट ना रहा प्रोसेसर के ई दाम पे। और मतलब ठीक बा भाई, और भी फ़ोन देता है कुछ तो एक्स्ट्रा करे के चाहिए। अब 16 GB रैम कह के कोनो फ़ोन तो ना बेचे के चाहिए भाई, और सारा फीचर के बतावे के चाहिए। तो कोनो भी ई प्राइस रेंज पे एक फीचर हमारा अच्छा ना लागल। एकरा से अच्छा फ़ोन मार्केट में ऑलरेडी पड़ल बा, हमारे चैनल पे भी रिव्यू बा, मोटरोला कई सारा फ़ोन लॉन्च बा, मतलब बहुत सारा फ़ोन बा भाई मार्केट में, जना के रिव्यू हमारे चैनल पर पड़ल बा, जाके देख सकता है। लेकिन ई फ़ोन कम रिकमेंड ना करें, काहे से देख लो कुछ और भी कार्य तालो के जरूरी बता दी। सबसे पहले तो सबसे ज़्यादा ई सब फ़ोन दुकान में रहला इन्फिनिक्स के, टच
डिस्प्ले तो फिर चार्जर जोन भी प्रॉब्लम बा तना के वजह से ई दुकान में रहेला। आ ओकरा साथ ही में 5 mAh के बैटरी देला बा, 10 वाट के स्लो चार्जर देला बा जौन कि 3 घंटा में ई फोन फुल चार्ज होई और बैटरी में कभी कोनो खास एकर अच्छा नइखे। तो हम रिकमेंड ना करब ई फोन के लेला खातिर। तहां लोग के अगर तहां लोग के विचार बा लेवे के त ले सकता लोग, तहरा लोग के ऊपर बा। और कमेंट करके बताइए तहां लोग के वीडियो कैसे लागल। हम ई वीडियो के ज़्यादा लंबा नहीं खींचे चाहत, ऐसे ई वीडियो के एजा करतन समाप्त। मिले तहां लोग से हम एगो अगला वीडियो में, तब तक खातिर भाई लोग बाय बाय। जय हिंद, जय भारत, जय बिहार।